रकम काम गिला कर चले न से लेकिन मके रागे जेल गम पाती नहीं लाल बाबू राख दे दो पगला रकम है आधार कार्ड में लाल बाबू राख दे न এখন কি রকম বদলাই করবে না কি না সেই লাগি মই বাবু বাবু বলে দাও দিকে আর না কি বলে মই তোকে মানে জি লিখালে করে লিখাই গেলে করে এখন তো বদলাই নাই পারবে নামটা लेकिन আর মোর লাগিন তো তোর নামটা মকে আচ্ছা লাগতে লাল বাবু কি বলে বাবু তোকে মই বহুত দিন से একটা বাত জিগাম বলিলো ভুলাই গেল তো মই আজকে তোকে লক পালি আজকে জিগাতো মানে বাতটা এরকম যে তোর কি বলে নামটা বাবু কে রাখ দিলে কেন তোর কোনো তকলিফ আছে নাকি না কোনো তো তকলিফ নাই হতে মানে মই সচিন মানে তোকে নামটা বাবু কে রাখ দিলে মানে তোর তকলিফ হতে না কোনো সেহলে से তুই মকে পুছতি মানে উল্টা বলতে কি কিছু মানে মোর নাম মোর বাইরে রাখ দিলে বাবু তো কোনো তকলিফ আছে নাই নাই মানে বাবু নামটা না উतना अच्छा না লাগল না সেহলে কিন বলत থাকো হয় নাকি अच्छा না লাগল মানে কি বলে মার তোকে মোর নামটা যদি তোকে अच्छा না লাগল দুনিয়া বালা के तो अच्छा লাগল না হ্যাঁ তো মোর কি বলে নামটা না মোর বাইরে রাখ দিলে বাবু বলতে হয় নাকি মানে কি বলে हो মই আজকে তহনি ঘর যাই রহ তার পিছে তোর বাস হবে নাই তো কি বলে বাক্সাকের যেতনা যে কাগজ পত্র গুলা নিকলাত রহে তার পিছে মই তো এটা কি বলে আধার কার্ডটা দেখলে हो তো তোর আধার কার্ডটা में মানে তোর নামটা যে লাল বাবু है को तो मैं टकने तके पूछत हो তোর নাম লাল বাবু লাগে না हां माने मोर नामটা लाल बाबू लगे माने मके उतना अच्छा नहीं लगे ना लाल बाबू बोले के तो सहे लगिन मोय माने बाबू बोल के हमर गांव में जितना आदमी हैं जे तो मोय सहे लगिन माने सबके बाबू बोले ले मोर नामटा बाबू बाबू बोल के तो माने की बोले मारा मके बोले की बोले नामटा अजीब टाइप लगे ना तो सहे लगिन मोय बाबू बोले ले अच्छा तोर नाम माने लाल बाबू लगे हे की बोलबो तके मोर बा को की बोले जानि लाई तो मैं बोलते ही रही जे मोर नामटा डायरेक्ट बाबू रख दे बोल के ना बोले ओके बोले लाल बाबू रख ले बोले अच्छा लगे मोर बोले लाल लगे लाल बेटा बोल के तुम पगला रकम काम गिला कर चले न से लेकिन मके रागे जेल गम पाती नहीं लाल बाबू रख दे दो पगला रकम है आधार कार्ड में लाल बाबू रख दे न এখন কি রকম বদলাই করবে না কি না সে লাগিন মই তো বাবু বাবু বলে দাও দিকে আর না কি বলে মই তোকে মানে জি লিখালে করে লিখাই গেলে করে এখন তো বদলাই নাই পারবে নামটা लेकिन আর মোর লাগিন তো তোর নামটা মকে अच्छा लगते लाल बाबू তোকে হে अच्छा लगते लेकिन मोके जे अच्छा नहीं लगते नामটা यूनिक बोले मोर बार राख दे यूनिक नाम बोले এরকম নাম কারণ আছে সে লাগিন তোর নামটা রাখ দে মই भी एक दिन ঘরে বলত রহ বা মোর নামটা লাল বাবু কেন রাখ দি তোর নামটা লাল বাবু রাখা কারণটা হলো যে यूनिक नाम बोले আর কারোই নাই বলে এরকম এই কারণ से मोर नामটা बोले আলাদা টাইপের শোনায় बोले लाल बाबू বড় সুন্দর শোনায় লাল বাবু রাখ দে এরকম রাখ দে নাম ধরকে আদমি লাগে মাথা মোর গরম হয়ে যায় নামটা শুনলে মোর আধার কার্ড দেখলে মোর মাথা গরম আর আধার কার্ড তে ফটো দেখবে না आधार कार्ड के मोर फोटो देखबे न रातुल काला बंदराव के लोग सफाई देखाई नथी एकदम जे कालिया এখন মই এরকম দেখাতে हमके बोगा लेकिन आधार कार्ड में देखबे कालिया घंटा आधार कार्ड में फोटो आरा फोटो रे बड़ खतरनाक फोटो बनाई दे है आधार कार्ड में अरे जे मोर नाम ता लाल बाबू राख दे है तो माने मके आधार कार्ड देखे के मन ना जल ब्लैक राख दे न देखले नो पास नहीं फाइल पूरा फैला दे न कम किंतु की करबे आधार कार्ड नाइले तो कोनो पाबेई নাই कहू जाई को नहीं पाबे सेहे लागिन हेर आधार कार्ड गिला की करबे माने आरो की बताबो तके सेहे लागिन मोर नाम ता लाल बाबू राख दे बुझ पाले ना आरो कोनो पूछेगा नहीं आरो कोनो मके पूछते नहीं थक माथा गरम हो जाता मोर नहीं नहीं आरो कोनो पूछे नहीं छे माने जे मैं बहुत दिन से माने तो नामटा फुल नामटा जाने खोजत रही आज तो गम पाई गेली ना तोर फुल नामटा लाल बाबू लागे बोल के आज से गम पाले ना मोर नाम लाल बाबू लागे बोल के हां गम पाई गेलो আরেকটা বাত শুন রাতুল কিন্তু মই তোকে বলত এই নামটা মই তুই জানলে আরো কিন্তু মোর গার্লফ্রেন্ড যদি জানি হলে তো তোর বাইরে আর বেলেগ নাই বলি কেউ মই আগেই বলত তোকে এই নামটা না লাল বাবু বলকে তো মোর গার্লফ্রেন্ড কে কখনো নাই বলবে গম পাছিস না এ নাই বলম রে নাই বলবে কিন্তু নাই বলম রে তোর মরল নানাকের কসম আবে সালে নাই বলম রে তোর মরল নানাকের কসম খাই দিছি তুই বিশ্বাস নাই করতি মকে নাই বলম হসে নাই বলম देख किंतु रातुल মই কিন্তু सुनेक নাই লাগে बोल देती हां আরে যদি মই উকের মুখ से सुन पाई लाल बाबू बोल के হলে মই তোর উপরে ডাইরেক্ট অ্যাকশন लेबो নাই বলম রে নাই বলবে কিন্তু তবে কি বলে লাল বাবু তুই থাক মোর একটা अचानक से काम पे याद आ गेले মই যাতি ঠিক আছে যা তবে মই ঘুরে কে নাই পাছি না কেদিন গম পাছি না জনটা নেকি এখন চাকরি পাই যাই না মই হ্যাঁ কলবাড়ি দেখে কতে কলবাড়ি না এই ছকড়ি গিলা কল বাড়া দে চোর করে রে তো দেহে লাগিন মকে মরবা মানে কলবাড়ি দেখে বলতে কি হতে জানো ছকড়ি গিলা আজকাল বাড়া দূর কল গিলা লেগতে হামিনকে বাড়ি से চড়াই ने लाल बाबू तो जे बोलथी छकड़ी गिला कॉल चोरा के लेगते तहिन के बाड़ी से बोलथी माने करथन की माने कॉल गिला लेके बुझ नहीं पाथी कॉल केने लेगथन सोली गिला हैं आजकल ना सोली गिला बेसी पूजा पाठ करथन ओ अच्छा पूजा पाठ करे के माने कॉल लेगथन चोरा के तो बताई कॉल करे चौकीदार पर मजा थी माने मोय बेलेगे सोच रही को साला रातुल हरामजादा हर एक बात में गंदाई सोच इकेरा कोनो काम नहीं के मैं जानिन तो इकेर बात हर एक समय में कल गंदाई सोच इकेर हैं मैं जानत रही ये रकम है बोल के साला हरामजादा गुटी कॉलर कॉल डील তোকে দেখি মার গন্ডগোল বাবাই বলে বহু বানাবো লাগাই দিল হলুস এই লাল বাবু এদিকে তো আই গেলে বা লাল বাবু হাকাই দিতে আই গেলে হ্যাঁ বা কি হলে নাই তুই কাহা যাতি তোকে मैं কলবাড়ি দেখে বলে তো ইদগে উদগে ঘুর চলতি যে ঘরটা में তোকে বই ঠাকে বললো তো ইদগে উদগে जुआ जुई নাই করবে দেখোতি আজকাল চুয়ালি গিলা বড় জোর হামিন বাড়ি में কল চোর করে কে आवत हां এগুলা লোক মন করবে দেখবে বল দেতি আর কি বলে মোর কন্টাক্ট আই হে মানে কল ওদেরকে দুই গাড়ি লাগে তো সেই লাগিন কল গিলা লো ভালসে দেখবে বুঝ পাছি না তো ইদগে উদগে जुआ जुई নাই করবে বেশি हां নহলে একবার ভাত বন হয়ে যাবে
हां बा माने कहूं जोजू नहीं करथिन मैं माने थोड़ा बाड़ी दिए ओ साइड वाला देखे जात रही तो ओटा कानो दिखे जात रही। हाँ जहाँ तहाँ जोाजो नहीं करबे मतलब बाड़ीटा भाल से देखबे बुझ पाथी ना हैं 3 लाख के कॉन्टेक्ट है एबार 3 लाख के कॉन्टेक्ट पाही बुझ पाथी अरे केदिन पीछे हमिन पक्का घर बनाबो बनाबो हाँ काको पक्का घर बनाबो ओकर पीछे तोर लागिन एकटा R15 ले देम बोलथी बा R1 5 ले देबे हाँ R15 एक ले देम बोलथी तोके बुझ पाथी ना तो हिया म जोाजो नहीं कर बोलो कल बाड़ीटा भाल से देखबे तबे हे तोके R15 ले देबो देखो देखोते कल की रकम हमिन बाड़ी में चोर होते हो हिया म जोाजो नहीं कर बार बांद्रा गिला देखबे बड़ा जोर आवते बाड़ी में हाँ एक थुका भी माने हेरफेर होइक नहीं लगी एक थुका भी यदि हेरफेर होई हले तोके बाइक नहीं ले देबो এই বা টেনশনই নাই এখন বলো ঠিকই একটা চিমটি भी पार होत नहीं पारे सुवाली गिला तो आसे आसा जो बन डायरेक्ट बन बोलो ঠিকই যখন সে তোর মকে মোর দিল কের বাত ছুই লেলে কেন কি মকে R15 ले देम बोले तो मैं এখন চিমটি भी पार होत नहीं देबो ठीक है बा এখন যাই পারি যা মই দেখতি जितना कॉल बाड़ी है मोर ऊपर छोड़ दे এখন हाँ हाँ बेटा भाल चलोक मन करबे हो तो मैं এখন घर जाती कि बोले तोर माँ भी तोर लागिन माने भात सात बांधोते के जन आइन रखम तो हियाँ থাকবে বুঝ পাথি না কি বলে আজকে আরো চিকেন বানাই চিকেন মানে তাগড়া है খানাটা তো হিয়া মন করবে দেখবে মই যাতি তোর মা ভাত বাঁধ দিতে রহে মই ভাতটা लेके आते हो हां बा जा तो बोले आनबे बाप रे बाप मोर बाप रे बाप बेटा मोर जे दिल के टुकड़ा लागे मोके R15 ले देबे वाह मोर दिल गार्डन गार्डन हो जाते এখন মই পিঙ্কি के बैठाबो चुतरा तल गाड़ी में उठाई के गोटा टाउन घुराबो की मजा आ जाबे जब এখন कलवाड़ी दिखे घुर के आबो पिंकी के हकार की कथा पता मारो